प्रकार भजन गोटे आधुनिक लगा गोटे मूडटा खराब कर मतटा सब भल लगे। समस्त मार हैप्पी सरस्वती पूजा 12 मासरे 13 पर्व से सरस्वती पूजा अन्यतम कारण से दिन में पाठ पढ़ा को पड़े ना पाठ न पढ़ले तुम महानंद से दिन में पाठ न पढ़ी गाँ सारा घिरी घिरी ही बुली आसे जेहेतु खुरियाटे या सांगे लगे दे ता सांगे लगे दे एमती सब कारनामा चलाए। मु रचना कौन कहली आज्ञा ए रचना मु नुह आम गाँव में 7 क्लास रे पढ़ुवा कपिला कहबार कारणटा हूँ सरस्वती पूजा परदिन सी जो स्कूल को गला सार कहले अरे कपिल तू तो बहीटा आणिलु कपिल खुशी रे कहूँ सार मु पूरा सब बही दे दी सरस्वती पाखे सार कहले तो सब बही देलु सरस्वती तो पूरा पाठ बाटिके पे देवे धरिक सब खाता बही दे सरस्वती नाई हौ किछि नाई तू काली सरस्वती पूजा कौन कलु आसिक वर्णना कलु ये बस तार से कपिल चलेला घिरी घिरी बुली आसे आनंदमय करे दुनिया दुनिया वगैरह वगैरह। सरस्वती पूजा आसगला सरस्वती पूजा तो जस्ट गोटे फॉर्मालिटी आम मन तो चांदा पाखे सरस्वती पूजा बजे सरी जाऊ आम चांदा मगा सरी मानुची आम मूर्ति टिके छोट अच्छे मानुची एथर आम नड़िया गचर नड़िया गोटे छोटे मानुची आम सजासजी टिके कम अच्छे किंतु आमे भसाणी दिन देखईदेबू आमे कौ गाँ टका कौ गाँ जदि गाँ दांडे धूली न उड़ी सब छोट छोट जिनस देखी आम गाँव गोटे बुढ़ीटे कहे रे बापा एथर मूर्ति तार छोटे आणिल नड़िया गचर तो छोटे नड़िया होता आणिल सेटा भी पचा आउ तुम जो सजासुजी सेटा भी तो कम सब पैसा खाइल नाई कि मु कहली लो बुढ़ी माँ तू कौन जानी नहीं मत बा ठाकुर स्वप्न मूर्ति पचे छोट आण भोग कम कर दियो किंतु भसाणी दिन टिके धूमधाम रे कर जिमिदे कथाटा बुढ़ी शुणी तार देखिबो कि खुशी भसाणी दिन किए नाच कहे बियर टिके दिन भल आम गाँ पिला पूरा भद्र से माछी को मो बोली कहते पूजा दिन सका हम मैंने गाधे पाधे कि धब धब ड्रेस पिंधिक साई देके आसिक ठाकुर पाखे बस किंतु पूजा सरला परे टेंट पछपटे जाए गोटे बियर टे मारदे हार्ड तो पियो ना हार्ड पिले लोक कौन से हार्ड पियंती बियर टे मारदे सब सरला परे गाँव रे गोटे मेलोडटे हम ना मेलोडटा ना भल लगे निहाती मेलोडटा देह बहुत भल जिते मेलोड कथाटा उठी से गाँव पिला गोटे झगड़ा लगिगले किए आसो रानी पंडा आसो ना असिया पंडा आसो मत कहले ज्ञान आउ आपन जे गोटे भद्र व्यक्ति आपन कहतु किए आसो मु कहली असिया पंडा आसले भल मता जे किंतु सी खाली गीत गाय रानी पंडा कौन सी गीत भी गाय धान बिल भी खस खस कर मुझे कही मोर वक्तव्य शेष करुच्ची धन्यवाद जय जगन्नाथ जय ओडिशा। नुआ नुआ दोस्ती आउ नुआ नुआ मस्ती साला नौड़ी